आज योजना पे जाके बसल कौन शहर मंजू डिप्रेशन में तो खाली है जो आज योजना पे जाके बसल कौन शहर मंजू डिप्रेशन में तो खाली है जो फेसबुक पर कइले बाटे यार फोटो मनुष्का फेसबुक पर कइले बाटे यार फोटो मनुष्का बाबा देखी न हमर बाबा देखी न हमर हाथ जनुआ करत नइखे बात बाबा देखी न